सूरजपुर म महिला बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह आभार कार्यक्रम म किहिन कि कार्यकर्ता मन के मेहनत ले मिले हे राज्य म भारतीय जनता पार्टी के सरकार अउ लोकसभा म घलो मिलही सफलता। राज्य सरकार के महिला अउ बाल विकास मंत्री अउ समाज कल्याण मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह सूरजपुर जिला के भटगांव विधानसभा क्षेत्र में काली आभार कार्यक्रम म शामिल होइन। ए मौका म मंत्री के कहना रहिस हे कि पाछू विधानसभा चुनाव में प्रदेश के जनता मन भारतीय जनता पार्टी ला जिताए बर हर तरह से अपन सहमति दीन। ओकरे संगे संग लोकसभा चुनाव में भी भारतीय जनता पार्टी के जीत बर कार्यकर्ता और मतदाता मन में काफी उत्साह देखे बर मिलत हे। उनकर कहना रहिस हे कि अपन विधानसभा चुनाव में जीत के सेती ओह कार्यकर्ता मन के संगे संग मतदाता मन ला आभार जताए बर भटगांव के कार्यक्रम म आए हे। क्षेत्र में आभार का कार्यक्रम है, जिसमें रगदा और अन्य जगह भी आभार कार्यक्रम रखा गया है। और आभार कार्यक्रम में चुनाव जीतने के बाद जिस तरह से जनता ने विश्वास जताकर कमल फूल छाप में मुझे वोट दिया, तो क्षेत्र के बीच में नहीं आ पाई, कुछ जगह ऐसे अभी भी बचे हुए हैं, मैं उनके बीच में आभार व्यक्त करने के लिए आई हूँ। और साथ में लोकसभा के चुनाव की दृष्टि से सम्माननीय चिंतामणि महाराज के लिए, हमारे सम्माननीय नरेंद्र मोदी जी को तीसरी बार प्रधानमंत्री बनाने के लिए मैं अपील भी कर रही हूँ। ये मौका म मंत्री के डहार ले स्थानीय जनता से समस्या के बारे में चर्चा करे गिस अउ ओमन मन ला भरोसा दिवाए गिस कि अवइया दिन म ओमन के हर समस्या अउ मांग ऊपर सहानुभूतिपूर्वक विचार करके समाधान करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।